ईश्वर के सत्य स्वरूप गुण, कर्म व स्वभाव तथा मनुष्य के अपना कर्तव्य और निर्वाहन के साधन के ज्ञान ऋषि दयानंद जी के सत्यार्थ प्रकाश ऋग्वेदादि भाष्य भूमिका आर्या विभिनय तथा संस्कार विधि सहित वेद भाष्य के नियमित रूप से अध्ययन व स्वाध्याय करे के चाहिए। ऐसा कैला से मनुष्य के अभिधा दूर हो जाई तथा ज्ञान वृद्धि होके ओकरा ईश्वर व जीवात्मा के सत्य सहित गुण, कर्म व स्वभाव एवं सृष्टि के बनावे के प्रयोजन भी विदित होई। ईश्वर के उपकार के जानला के बाद मनुष्य स्वयं ही ईश्वर के प्रति कृत ज्ञान के अनुभव करेला और ओकरा ऋण से उ ऋण होखे खातिर ईश्वर के स्तुति, प्रार्थना व उपासना के अपना जीवन के अंग बना लेला। ईश्वर के उपासना के खातिर भी ऋषि दयानंद जी एक पुस्तक पंच महायज्ञ विधि लिखले बानी, जौना के अंतर्गत संध्या के पहला महायज्ञ के रूप में प्रस्तुत कइल गइल बा तथा एकरा के करे खातिर सभी विधि विधान पुस्तक में बतावल गइल बा। एकरा के कैला से मनुष्य के आत्मा के उन्नति होला। केहू ओकरा के कृत घन ना कहेला। असंध्या सहित स्वाध्याय व इतर पंच महायज्ञ कैला के ओकरा लाभ भी मिलेला।